तो आज उपस्थित बानी बड़े भैया वह सबके बीच में लेके एक नंबर के छठ पूजा के गीत आ बहुत बढ़िया गीत के लेखनी के लिए बानी। बस एक नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाए भैया। बहुत अच्छा मैटर लिखले बानी। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत के लिया। आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, मनपसंद के मैटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गए बानी तो हमरा चैनल के सब्सक्राइब कर ली। हर रोज़ रुआ नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आ कोनो भी प्रकार के मैटर लिखवाओ होके तो कॉन्टैक्ट नंबर दे दिले बानी, बेहिचक रुआ फ़ोन कर सकीले या व्हाट्सअप कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फर्स्ट क्लास के गाना मिल जाए भैया। आज के मैटर देखिए कैसे गाओ के बाटे। एगो पति बाहर से फ़ोन के बन अपना पत्नी खतरा कि छठ के बरत करी रानी हम आवते बानी। अरे छठ के बरत करी रानी हम आवते बानी, टिकट काटावते बानी एहो धन आवते बानी, टिकट काटावते बानी एहो धन आवते बानी, धरब आजे हम राजधानी हम आवते बानी, छठ के बरत करी रानी हम आवते बानी। तो अगर ये मैटर पसंद बा तो बेहिचक रुआ फ़ोन या व्हाट्सअप कर सकतानी। बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के मिल जाई। और वीडियो पसंद आई तो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आए लोग भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तानी फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहतानी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।